नमस्कार। नवादा में अब ऐसा लग रहले है कि राजबल्लभ यादव जेल से अइलथिन, ओकर बाद जो है बहुत दिन 9 साल लगभग जेल में रहलथिन राजबल्लभ यादव। एक दुष्कर्म के आरोप में जो है 9 साल जेल में रहलथिन। और जब जेल में गलथिन तब उनकर यादव हथिन, लगले कि अब उनकर राजनीति खत्म हो गई। तो राजनीति कैसे होती, उनकर धर्म पत्नी विभा देवी खुद जो हथिन विधायक हथिन, ओकर बाद जो उनकर करीबी प्रकाश वीर वो भी खुद कहीं ना कहीं रजौली के विधायक हथिन, राजद से हथिन। लेकिन अब तो ई बार वैसन कोई उम्मीद नहीं कि पाला बदल के बात कहल जा रहे है, जदयू में आवे के बात कहल जा रहे है। पिछले दिनों प्रधानमंत्री के जो सभा हली ओकरा में देखल गलथिन हल। तब राजवल्लभ यादव ये खूब घूम रहलथिन है, टहल रहलथिन है। अब वो भाजपा में चाहथिन कि जदयू में, लेकिन जदयू में ही ज्यादा आवे के उम्मीद है। काहे कि उनकर भतीजा अशोक यादव हथिन जे एमएलसी हथिन, जदयू की ही पार्टी की तरफ से हथिन। तो राजवल्लभ यादव के ऐसा नहीं कि उनकर जनाधार जेल गेलथिन तक कम हो गए है। काफी कुछ उनकर जनाधार अभी भी बचल है। और उनका जैसे ही एलथिन जेल से बाहर खूब स्वागत होली उनका। हजारों हजार आदमी उनकर आगे पीछे उनका से मिले जुले लगी। विधानसभा चुनाव है ओकर राजनीति करे लगी, टिकट ले पर विचार विमर्श करे लगी। तो राजवल्लभ यादव के नवादा में इग्नोर न कल जा सका है। आज भी राजवल्लभ यादव के जे कैल धैल हलथिन, श्रम मंत्री हलथिन, ओकर बाद लालू प्रसाद यादव के समय काल में 1995 में, जबकि लालू यादव के खूब जोर हल माने सत्ता में 95 में वो तो जीत गेलथिन हल राजवल्लभ यादव। तो एकर मतलब ये नहीं कि राजवल्लभ यादव के दिन खत्म हो गए ही। विधानसभा चुनाव में देखे के ही देखबू कि वो कहीं ना कहीं उनकर जनाधार जब बचल है वो काफी रंग दिखे थे। और कोई भी पार्टी ऐसा जो है जरा जीते के विधायक के संख्या चाहिए, निश्चित तौर पर राजवल्लभ यादव के अपना साथ लेते, ओकरा में लग रहे है कि जदयू वाला के। और अशोक यादव जो है हथिन भतीजा हथिन, उ प्रयासरत का न करथिन कि चाचा हमरे पार्टी में आवत और हमरे साथ रहत। और काफी जो है वो जदयू के वो उनकर नीतीश कुमार से अच्छा संपर्क है। वो जदयू में है हथिन तो वो संपर्क तो रहबे न करते। वो ये अशोक यादव जो एमएलसी हथिन। तो अब जबकि विधानसभा चुनाव में बड़ी कम समय रह गए है, जदयू में अगर निश्चित तौर पर जा हथिन, लेकिन राजद में कौशल यादव हथिन। तो कौशल यादव तो अब चूंकि लग ही रहे कि पहले तो जदयू में हलथिन कौशल यादव, फिर चल गलथिन राजद में। तो अब तो ये साफ पता चल रहा है कि टिकट विभाजन के बाद कैसे कैसे का होते। लेकिन राजवल्लभ यादव के जनाधार में ओसन कमी नहीं ले। उनका आज भी जनाधार पूरे जिला में जिस तरह से है वो दिख रहे है उनका जेल से आवे के बाद। और लगातार कई पार्टी के नेता संपर्क में बतावल जा रहे थे। तो कहीं न कहीं साफ दिख रहे है कि राजवल्लभ यादव अपना रंग जरूर दिखैथिन और उनका लेवे से दूसरा कोई सब पार्टी के लाभे होते। काहे कि अपने क्षेत्र में जिस रूप में भी काम किलथिन है एक, तो ओकरा में उनकर तो नाम है ये है। अब 95 में जीत गलथिन हल तो एकर मतलब लोकप्रिय भी हलथिन अपने, या उस समय भी आज भी वो लोकप्रियता उनकर बनल है। तो नवादा में राजवल्लभ यादव के इग्नोर करना, उनका इनकार कर देना बड़ी मुश्किल है। क्योंकि आज भी उनका साथ जनाधार बनल है। और वो राजवल्लभ यादव के ये पता है, उनका क्षेत्र के जनता के भी पता है कि राजवल्लभ यादव की कोई इनकार इग्नोर न कर सका है। तो अब तो कुछ समय में बात पता चल जाती कि उनकर झुकाव कौन पार्टी में है और कौन पार्टी में शामिल होलथिन। लेकिन इतना जरूर है कि उनका पर डोरा सब डाल रहे है, राजद छोड़ करके। राजद से तो अब नाता लगभग उनका टूट ही गए है और राजद के खिलाफ काफी कुछ उनका बारे में बोलल जा है को बोललथिन है। लेकिन वो कहथिन कि हम ना बोललियल, जैसे तेजस्वी यादव के धर्मपत्नी के जर्सी गाय वाला बात जे पिछले दिन अले हल। तो अशोक यादव भी कहलथिन कि जे न इस तरह के कोई बात ओकर बात के तोड़ मरोड़ के पेश कल गेली।
तो वो बात तो खैर आवल गेवल हो गई, लेकिन इतना जरूर है कि वो उनका जनाधार बनल है, और वो जनाधार उनकर काम अइते। विधानसभा चुनाव में देखो कि वो रंग दिखेथिन राजवल्लभ यादव, फिर से जो है क्षेत्र में उनकर जो है एक तरह से डुगडुगी बजते। और कहीं ना कहीं जैसे ही एल्थिन जेल से, तो जिस तरह से मिले लगी लोगों में एक तरह से उत्साह बढ़ गई, थोड़ा साफ दिख रहा है कि राजवल्लभ यादव अभी भी वही पुराने रंग ढंग में हथिन, वही जनाधार वाला नेता हथिन, वही सबके जो है वो मने सबके बारे में सोचे वाला नेता हथिन। तो वो साफ दिख रहे है कि कोई न कोई दल में शामिल जरूर होथिन, जहां उनकर विचार और मन मिलते, या एकरा में लग रहे है कि जदयू ही सबसे करीब उनकर अभी हो है, क्योंकि अशोक यादव उनकर भतीजा जो हथिन, वो प्रयास करथिन कि जदयू में उनका शामिल चाचा के करावल जाओ। नमस्कार।